हाँ, जब ले रोगहा करेला वायरस आए हे, तब ले एकदम हलाकान हो गेन दई, घर म खुसरे खुसरे गर्मी में दंदिया के उसना घलो गेन हमन ह। रोगहा चाइना वाला हो, तुमन खावा कोलिहा कुकुर, हमर मन के जी करा धुकुर धुकुर। तुहर मुर्दा ह निकल, तुहर खटिया निकल जातिस रे, नान नान आँखी वाला, तुहर आँखी फूट जातिस। ये हमर घर के कुकुर ला देख रे, सबसे बड़े कुकुर ला, कैसे सुते हे तेला। लात तानी, का हे घर म, का नइ हे, पूछतीच, उठतीच, लातीच, लेगतीच। आ उठ ना रे रोगहा, उठे के नाव नइ लेवय दई, चल उठाना वो। उठ ना रे, कतेक बेर ले सुतबे रे रोगहा, उठ ना रे। उठ। अच्छा करे माँ, उठा देस वो, मोला घूमे बर जाना रहिस एकदम जल्दी। रोगहा नहीं तो घूमे ल जाहूँ कहत हस, मारहूँ ना त तोर थोथना ना ओदर जही एक्के घा में। रोगहा नहीं तो चुप बैठ, घूमे ल जाहूँ कहत हे। ओ, हमला कोन काय करही? पुलिस वाला मन न लइका गुनत हे, न सियान गुनत हे, न माईलोगिन गुनत, सब ल थुथरत हे। तहूँ जाबे तुहू ल मारही रटारट। चुप घर म बइठ। रोगहा नहीं तो घर म रही। ओ सबसे ना मैं निपट लूँ, ते जा त अपन काम कर। हाय, कोन रोकही मोला, हाँ? आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा आने वाला कोई। कैसे बे हीरो, कहाँ घुमत हस ते हा? तै कोन हस बे? मोला नहीं चिन्हे, मोर नाम इंस्पेक्टर सीसी हे। सीसी? वही दारू पिए वाला? साले बेवड़ा, खाली पिए खाए के दिखथे। इंस्पेक्टर चुलबुल चिंगम। ऐसे का? तब मारत काबर हस बे? साले, तोर में साले अलग खुजली पड़े, जब पूरा जनता ल निकले से मना करे हे, त साले ते अलग से घूमत हस, हैं? मैं कहाँ निकलों? मैं तो बस ये देखे ला रहा कि कोनो निकले नहीं है ऐसे करके। देखे ल निकले? साले, जब कोनो ला यहाँ जनता ल निकले से मना करे त साले हीरो बनत हस, हैं? अरे सर, मैं तो बस ये डॉक्टर ला दिखाए जात रहे हूँ। तो तोला का बीमारी धरे बे, हैं? हुष्ट पुष्ट तो दिखत हस। हाँ, दई मैं काला बताऊँ डॉक्टर साहब। साले, मैं तोला डॉक्टर दिखत हूँ खाकी वर्दी में बे? I am बड़ा सहारी डॉक्टर साहब, वो काय ना मोर किडनी में हार्ट अटैक आ गे रिहिस त डॉक्टर साहब ला दिखाए जात रहे हूँ। अच्छा, किडनी में हार्ट अटैक हो गे? अब का गाय के पूछी ल धरू त बात ला मानबे निपोर। कति मेर होथे किडनी, एला त बता पहिली। यही दे मेर होथे। निपोर के लपड़चट्टा, किडनी ये मेर होथे कि ये मेर होथे? ऐसे का? हाँ, ऐसे का। अउ हार्ट अटैक दिल में होथे, किडनी में नहीं। अउ चल अंदर भीतरी में, नहीं तो साले सोटिया सोटिया तोर पूरा तबियत मस्त करा दूं, बतात हूँ। सुन ना दरोगा बाबू, एक कन बस घूम के आहूं गऊ। साले घेक्खर, नहीं बोले तो समझ में नहीं आता तोला। अरे साहब, थोड़ा बहुत खर्चा पानी लेही तो ले लेना, थोड़ा सा तो आन दे मोला। गऊ। अब आयस ना पॉइंट में, अरे कतना चाहिए बोल तो ते, हाँ अभी। साले लपरचट्टा, कानून ला घूस। नहीं साहब, नहीं, नहीं, नहीं ना। आ दई वो, आ दई वो, आ दई वो, आ दई वो, आ दई वो। ए दादा, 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 अरे बाप। आ दादा, दादा, वो, आ दई वो, अरे मारिस रे, आ दई वो। का हो गे रे? का हो गे? का हो गे गा? हैं? काला बताओ माँ। का हो गे तेमा? गेंव दुआरीच करा, पुलिस वाले बइठे रहिस हो, अस मार मारिस हे कि बाहर जात हे, जइसे कि कुलेच पुलिस वाला काबर मारिस हे? अरे कुलेच कुलल मारिस हे, कार घूमत हे साले, अइसे कहिके दे राम बत्ती, दे राम तो बत्ती। सरकार ह तो मना करे हे, फालतू घूमा मत, बाहिर म, घर म रहा कहिके, त घूमे जाबे त नइ थुथरही। अब तो मैं थुथरहूँ तोला। अरे, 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 मत मार, मत मार, मत मार, अरे, मत मार। राम राम के संगवारी हो। तो संगी हो, पहली बार थोड़ा से अलग, जइसे मैं करथंव, ओकर से अलग करे हंव, काबर कि घर में हन, कहीं जा नहीं सकन, बाहर बस गेट के बाहर बस निकले हंव मैं हा, तो एक ऐसे शूटिंग करे हंव। तो ये वीडियो हा कैसे लागिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ? लाइक करहू, शेयर करहू। अउ? अउ का कहिथे, सरप्राइज भी कर दूहू, हाँ? सरप्राइज भी कर दूहू। Bye bye. अभी घर में ही हंव, तो घर से एंटरटेन करे के कोशिश करहूँ। अउ हाँ, एकर पार्ट 2 जरूर आही। अब ऐसे एक दो अउ कैरेक्टर मैं लेके आवत हंव। बहुत दिन से सोचत रहेंव, का करंव, का करंव, तो कुछ कुछ कैरेक्टर डिजाइन करे हंव। कुछ मोर जो पुराना लेडगू कैरेक्टर वाला, फिर अभी वापस लेके आवत हंव। कैसे निपोर के हो, हैं? हाँ, तो वो वापस आही अभी, ठीक है। तो अभी बहुत सारा कुछ कुछ कैरेक्टर, एक सिंधी कैरेक्टर हेबे और एक पंजाबी कैरेक्टर हेबे, तो मन आप मन ला देखे बर मिलही। तो अभी बस मैं घर में हंव, घर से ही वीडियो बनावत हंव। मैं तो घर में हंव संगी हो, आपो मन घर में रहो, 21 दिन के बात हेबे। तो बस टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। बाहर मत निकलहू। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दाई हो।